धन्यवाद अनुराग जी, धन्यवाद JIPL, जका मने मायड़ भाषा रा कार्यक्रम सूं जोड़्या है, बुलाया है, बाने धन्यवाद ज्ञापित करूं। और मारे सामने बिराज्या आदरजोग मारी मायड़ भाषा रा हेताळू, आंको भी मैं स्वागत करूं। और सबऊं पहली आपणी परंपरा है कि नेशनल एंथम गायो जावे, तो राजस्थानी भाषा को नेशनल एंथम मैं मानूं कन्हैयालाल जी सेठिया रो गीत धरती धोरां री। इरी की लाइनां। धरती धोरां री, ओ धरती धोरां री, आ तो सुरगां ने सरमावे, इण पर देव रमण ने आवे, इण रो जस नर नारी गावे, धरती धोरां री, ओ धरती धोरां री। सूरज कण कण ने चमकावे, चंदो इमरत रस बरसावे, तारा निछरावळ कर जावे, धरती धोरां री, ओ धरती धोरां री। ओ गीत जद सुणां या गावां तो आपणो हियो हरके और रोम रोम पुळके। ओ गीत मारे राजस्थान के जो प्राकृतिक सौंदर्य है या फुटरापो है, इको वर्णन है, ई वजह नहीं। ओ मारी मायड़ भाषा में लिख्योड़ो गीत है, जण मारो हियो पुळके। और ई मायड़ भाषा री ही बात मैं आज करां, माँ तो जन्म देवे, पर जो परिवेश देवे, बा आपणी मात भाषा देवे। जिमें टाबर पढ़े, बड़ो हुवे है, बिने जिका विचारधारा बणे, बिको जिका व्यक्तित्व को निर्माण बणे, वो बिकी मायड़ भाषा में बणे। पद्मश्री सीपी देवल एक जगह कियो, हे मायड़ भाषा री मात भर माटी, हे मायड़ भाषा री मात भर माटी, जद मैं तने पैरन सूं, पैरन ओढ़ूं, तो फातिया री लोरी भी नहीं आ जावे गाढ़ी नींद। और जद मैं तने नी पैरूं न ओढ़ूं, तो आखी उम्र नागो दिसूं। मायड़ भाषा रे बिना आपरी कांई पहचान है? मायड़ भाषा आपणी पिछाण है। ई बात पर ही आज आपां बात करशां। और एक उदाहरण और देणो चाहूँ कि आयरिश राष्ट्रपति ऊं पूछो गयो कि आप आपरी मातृभाषा लेशो या आजादी? तो वे कियो, मारी मातृभाषा होसी तो आजादी मते ही मिल जासी। तो मातृभाषा रो बहुत महत्व है। और मातृभाषा राजस्थानी की बात करां तो बहुत पीड़ हुवे है। इतो जूनो इतिहास, 1200 साल पुराणी राजस्थानी, इतो लूंठो इतिहास। यदि राजस्थानी का डिंगल पिंगल वाला इतिहास ने हटा देवे तो हिंदी को इतिहास ही कोनी बचे। इमूं कितनी सारी बोलियां निकलोड़ी, 73 बोलियां है इकी। इत्ता बोलणिया, 10 करोड़ बत्ता बोलणिया, 2 करोड़ तो राजस्थान के बारे ही है इका बोलणिया। और इमें गद में, पद में, सब में लूंठो साहित्य है। और इको जो वोकेबुलरी है वो तो अथाह है। गीत, इकी कथावां, रविंद्रनाथ टैगोर भी जिने खास भाषा मानी। और आ ई भाषा अबार मान्यता कोनी मिली। और अबार बात आई, मौलिक अधिकारां की बात कर रिया हा, तो मौलिक अधिकारां में एक अधिकार आवे शिक्षा रो अधिकार। और अबार एक नई शिक्षा नीति आई जिमें बात आई कि प्राथमिक शिक्षा मातृभाषा में दीजे। तो म्हाकी मातृभाषा ने तो मान्यता ही कोनी, तो कुणसी भाषा में देसो सा? तो आं ई बातां पर म्हे बात करस्यां आज इस सेशन में। और इस सेशन में मैं आवाज देऊं हनुमानगढ़ ऊं पधार्योड़ा रामस्वरूप जी किसान। अबार किसान आंदोलन चाल रह्यो है, तो इमें आप देख्या होला कि आंकी ही कवितावां बोली जावे, आंकी ही कवितावां वो आंदोलन भी चाल रह्यो है। हनुमानगढ़ का सीमांत गांव का परलिका गांव, जको साहित्य गांव को नाम ऊं भी फेमस है, एक इसो गांव जठे 8 हूं लेर 60 ताणी का मिनख साहित्य पर चर्चा करे। एक वरिष्ठ पत्रकार है कीर्ति राणा, जका कियो कि बठा का ऊंटां ने और जो भैंस्यां है वाने जुगाली करता देख र मारो मन करियो कि आने पूछूं कि भाई थे भी कविता कहाणी लिख्या करो हो कांई। एड़ो गांव जिमूं आप पधारिया है, स्वागत है आपरो। आपका राजस्थान विश्वविद्यालय अजमेर बोर्ड में शामिल आपकी राजस्थानी कहाणी गा कठे बांधूं है। राजस्थान विद्यापीठ यूनिवर्सिटी उदयपुर में कविता संग्रह आ बैठ बात करां चाले है। महात्मा गांधी यूनिवर्सिटी केरल और बेंगलुरु में का पाठ्यक्रम में राजस्थानी कहाणी दलाल को अंग्रेजी अनुवाद टाबर पढ़े है। लीक सूं हट आपरी बात केबा को जो अंदाज है, सीधा सादा हळ चलाबाळा, पावड़ा ऊं पाणत करता, कसी ऊं निनाण करता ऊंट बाता कद हळ के सागे कलम साथ में ले ली। और कोई सोच भी कोनी सके, सीधा सादा सा रामस्वरूप जी किसान आधुनिक गीत और कवितावां लिख्या करे। आंरा कई राजस्थानी संग्रह है, जियां कूक्यो घणो कबीर, हिवड़े उपजी पीड़, आ बैठां बात करां, सपना रो सपनो लघु कथा संग्रह, हाडा घोड़ी आपरो कहाणी संग्रह है, राणी कनेर अनुवाद पोथी, जीवन तो यहाँ है और डांखळा संग्रह आपरा लिख्या थका है। और भी आंने भी सुणस्यां। और मैं दूजा जका म्हांका स्पीकर है, वांरी भी ओळखाण कराऊं, डॉक्टर नीरज जी दइया। आप बीकानेर ऊं पधार्या है। आप कवि है, कहाणीकार है, आलोचक है, समीक्षक है, संपादक है, अनुवादक है। आपरा घणा ही रूप है। और सबऊं बड़ी मोटी जकी आंकी जो विशेषता है, वा है कि बीजी री जियां लिखता ही रेवे, लिखता ही रेवे। आंरी हिंदी में तो बहुत सारी कविता संग्रह जियां उठती हुई नींद, रक्त में घुली हुई भाषा, जिणने आपां सुणस्यां भी, सृजन संवाद है, नंद जी रे साथ हथाई, टांय टांय फिश, पंच काका का जेबी बच्चा, बुलाकी शर्मा को सृजन सरोकार, भोर सूं आथण ताई लघु कथावां, साख आपकी कविता संग्रह है, पाछो कुण आसी, ए राजस्थानी भाषा रा है, देसूठो कविता संग्रह है, आलोचना रे आंगणे, बिना हासिल पाई, जादू रो पेन, बाल साहित्य, अमृता प्रीतम रो अनुवाद कर्यो है कवितावां को, निर्मल वर्मा की कहाणियां को अनुवाद कर्यो है, सबंध आज जी में 22 भाषावां रा कवियां रो आप अनुवाद कर्यो है। ऊंडे अंधारे कठई, अजै सरातो है अगूण, संपादन तो आपरा केणा ही कांई, 55 भाषावां रा कवियां री कवितावां को, 101 कहाणियां को, मतलब मैं यदि आ फहरिस्त लंबी करूं तो शायद ही मैं मोकळो टाइम चलो जासी। तो आप दोनी जणा रो आपरो स्वागत करूं और आपणा जो दो स्पीकर और हा, आखर रा पर्याय प्रमोद जी शर्मा और चूड़ी जड़्या प्रसिद्ध कलाकार और आधुनिक रसखान इकराम जी राजस्थानी, दोनों ही स्वास्थ्य वांको ठीक कोनी, हॉस्पिटलाइज है, तो वास्ते म्हे शुभकामना देवां कि वे जल्दी बेगा ठीक हुवे और म्हाने भी कदे वांने सुणबा को मौको मिले। अब मैं सबऊं पहली डॉक्टर नीरज दइया जी साहब आप हूँ पूछणो चाहूँ, जियां आपां बात करां हां मातृभाषा री, तो मातृभाषा को मिनख के जीवन में कांई महत्व है? हेलो। सगळा हूँ पहली इण सेशन में राजस्थानी रो एक सेशन राखण खातर भाई राहुल जी और वांरी पूरी टीम ने मैं घणो घणो धन्यवाद ज्ञापित करूं। अठे बिराजोड़ा आप सगळा म्हारा बडेरा रामस्वरूप किसान जी, कामना जी, तलवार साहब और सब जयपुर रा जिका नामी शायर है, यूं पहली सेशन में जिका आपरी बात राखी। राजस्थानी री बात जद करां तो एक घणी लंबी बात और वा बहुत कम समय में हो नी सके। इण वास्ते मैं म्हारी बात जिकी है एक कविता सूं केवणी चाहूँ कि एक रचनाकार है वो रचना रे माध्यम सूं आपरी बात कह्या करे। कविता रो शीर्षक है, जिके ने राजस्थानी में सिरेनाम केवे, रगत रळियोड़ी भाषा। रगत रळियोड़ी भाषा। राजस्थानी भाषा म्हारे रगत रळियोड़ी भाषा है। राजस्थानी भाषा म्हारे रगत रळियोड़ी है। आ ओळी जे आपने कविता री ओळी नी लागे तो कोई बात कोनी। आ ओळी जे आपने कविता री ओळी नी लागे तो कोई बात कोनी। कविता सूं पहली जरूरी हुवे भाषा री संभाळ। कविता सूं पहली जरूरी हुवे भाषा री संभाळ। भाषा री हेमाणी लियां ऊभो हूँ मैं। भाषा री हेमाणी लियां ऊभो हूँ मैं। आपरे मूंडे फूल झड़िया, मरगी राजस्थानी भाषा। बाळ दी राज उणने बरसां पहली, कोनी राज री मान्यता। कोई बात कोनी, जद मरगी म्हारी भाषा, फूल चुगण ने दूजो कुण आसी? वो पक्को है कि आप आपरी जीवती भाषा सूं बित्ता कोनी जुड़िया जित्ता मैं म्हारी भाषा सूं। वो पक्को है कि आप आपरी जीवती भाषा सूं उत्ता नी जुड़िया जित्ता मैं म्हारी भाषा सूं। जे आ बात नी होती सांच, तो इसी अबखी घड़ी फूल झाड़न सूं बचता आप। आ ओळी जे आपने कविता री ओळी नी लागे तो कोई बात कोनी। राजस्थानी भाषा राजस्थानियां रे रगत रळियोड़ी भाषा है। राजस्थानी भाषा राजस्थानियां रे रगत रळियोड़ी भाषा है। अबार कामना जी जब संचालन कर रिया था, एक बात कही कि राजस्थानी भाषा जिकी है, मातृभाषा री बात, आजादी सूं भी जरूरी भाषा मानीजी और के अगर राजस्थानी या कोई भी भाषा जिकी मातृभाषा है, मायड़ भाषा है, बा मिनख कने हुवे तो वो आजादी तक ले सके। मतलब कि वा आजादी जिकी है उणसूं भी ऊंचे दर्जे री मानीजी है। जिकी माँ री भाषा है वा राजस्थानी है। और राजस्थानी रे मामले में और राजस्थान में लांबे समय सूं मांग चालती रही है। पहली केंद्र सरकार आ कह्या करती कि राजस्थान सूं प्रस्ताव आवणो चाहिए, तो 2003 में प्रस्ताव गयो परो, उणरे बाद राजस्थानी ने मान्यता नी मिली। और कई इसी बातां आपणे सामने आई कि भारतीय नोट जिको है, बीं नोट में राजस्थानी ने लिखण वास्ते जगह कोनी, वास्ते नी दे सका। लारे इयां लाग्यो कि मान्यता मिलण वाली है, कोनी मिली। राजस्थानी ने मान्यता मिलणो नहीं मिलणो आ एक जुगा जूनो सवाल है और आज तक सवाल है। पण कीं इसी बातां है जिकी ने आपणे सोचणो चाहिए, विचार करणो चाहिए। जियां के अबार बात चाल री थी लारले सेशन में, नवी शिक्षा नीति। नवी शिक्षा नीति आ केवे के टाबर ने उणरी मायड़ भाषा में भणाई होणी चाहिए। तो अबे वो बगत है जद आपां नवी शिक्षा नीति ने सही ढंग सूं लागू करां। जे राजस्थान में आप शिक्षा नीति लागू करणी चाहो तो प्राथमिक शिक्षा में राजस्थानी ने जोड़णो आज री मोटी जरूरत है। इण देश में एक महात्मा गांधी रो नाम इसो है जिको दोनों पाखी री सरकार जिकी है या कोई भी सरकार है, कोई भी मिनख है, वो घणे गीरवे सूं स्वीकार करे। अबार लारले दिनां महात्मा गांधी रे भणाई पेटे जिका विचार है, वे डॉक्टर जितेंद्र कुमार सोनी जी एक अनुवाद करी, भणाई रो मार्ग नाम सूं एक छोटी पोथी आई है, उणने आप इण दाखले रूप में राख सको कि राजस्थानी ने भणाई करण रे पख में महात्मा गांधी हा। पूरे जगत रा, संसार रा जिता भी शिक्षाविद है, वे केवे भणाई टाबर री आपरी मायड़ भाषा में होणी चाहिए। आपां सब आ बात मानां, स्वीकारां और उणरे पछे जे आपणा टाबर राजस्थानी में नी भण सके तो वा आपणी कमी है। जे आज राजस्थानी भाषा ने मान्यता दी जावे, भणाई में दी जावे, तो आप देखो कि राजस्थान में जिकी रोजगार री समस्या है, जिका राजस्थानी बेरोजगार युवा साथी है आपणा, वाने नौकरी मिलसी। जे आप राजस्थानी ने माध्यम नी बणाओ, फकत एक विषय रे रूप में भी चालू करो, तो भी एक मोटो बदलाव चालू होसी। और जिका लोग राजस्थानी मान्यता रे वास्ते बोलियां री बात करे और दूजा जिकी बातां करे, वारा आपरा निजू मतलब है, वे घणा तार्किक नी है। जे तर्क सूं बात करां, भाषा विज्ञान सूं बात करां, नियमां री बात करां, तो नियमां रे मायने, भाषा विज्ञान रे मायने राजस्थानी भाषा ने मान्यता मिलणी चाहिए। और आज वो बगत है जद राजस्थानी में टाबरां री भणाई रो माध्यम राजस्थानी ने बणावणो चाहिए। और जद राजस्थानी आपरे माध्यमिक शिक्षा बोर्ड पढ़ा रियो है, यूनिवर्सिटी पढ़ा री है, यूजीसी नेट राजस्थानी में हो रियो है, दूरदर्शन में राजस्थानी है, साहित्य अकादमी में राजस्थानी है, राजस्थानी री न्यारी अकादमी है। बा बात जुदा है कि राजस्थानी री अकादमी और कला, साहित्य, संस्कृति रे पेटे सरकार उतो ध्यान नी देवे। घणी सांतरी बात आ है कि जेपी, जिका जयपुर रा बड़ा बड़ा नामी लिखारा है, सोच राखणिया है ऊंचो, वे इण बात ने समझ रिया है, वे आपरे कार्यक्रमां में राजस्थानी ने शामिल कर रिया, राजस्थानी सारू चेतना जगावण री अलख है, आ चालू रहणी चाहिए। बिल्कुल सर, आप बहुत बढ़िया बातां बताई के बारे में। नोटां पर तो बियां भी सगळी भाषावां ने बाने जकी मान्यता प्राप्त है, बाने बियां भी जगह कोनी मिल्योड़ी। है कोनी, फिर आ बात राखे खाली। हाँ, और भाषावां, बोलियां की बात करां तो हिंदी की 43 बोलियां है, अंग्रेजी की 57 बोलियां है, बंगाली की 29 बोलियां है, पंजाबी की 27 बोलियां है, तो आंकी भी तो बोलियां, आने भी तो मान्यता मिल रखी है। जिकी भाषा री जितनी ज्यादा बोलियां हुवे, वा भाषा विज्ञान, भाषाविद, शिक्षाविद आ केवे, वा उतनी ही समृद्ध भाषा हुवे। बिल्कुल सा। बोली होणो भाषा री कोई कमजोरी नहीं है, वा वीरी खासियत है। बिल्कुल सा, आपणी राजस्थानी में 73 बोलियां हैं। अब मैं बात करनी चाहूँ रामस्वरूप जी किसान साहब हूँ कि आपरो एक दोहो है, खावे पीवे कसम रो, गीत गावे भायां रा। खावे पीवे कसम रो, भायां गावे गीत, रेवे राजस्थान में परभाषा सूं प्रीत। आप गांव देहात सूं जुड़्योड़ा हो और आप कांई मानो कि राजस्थानी की बिसी गहरी पैठ है या अब कोई बदलाव हो रहा है, वे किण तरह रा है? पहले तो मैं सामने विराजमान श्रोताओं को आभार मानूं कि राजस्थानी ने सुणण खातर थे बैठा हो, क्योंकि भाई की भाषा को मान या सम्मान या भाषा के प्रति लगाव, वो तो बेरो इसो ही पड़ जाए कि सामने तीन बड़ा उर्दू का शायर आवे भी भाज गया कि राजस्थानी की बात होने वाली है। अब मने बेरो कोनी, बे पेशाब करण गया है, बेरो कोनी। यानी बा ये देखे है कि राजस्थानी के भाषा है, वो चिंतन बहुत ज्यादा बैठ गयो लोगों में। आपां राजस्थान में ही तो रवां, आपां के कोई अमेरिका में थोड़े रवां। जद आपां राजस्थान में रवां और घरे सगळा राजस्थानी बोलां, तो बी भाषा की इतनी उपेक्षा क्यों है? बी भाषा का दो शब्द सुणने ही कोई तैयार कोनी जाणे। ई भाषा में तो के शब्द है, पण आ भाषा कोई कमजोर कोनी। भाषा को कॉन्सेप्ट बड़ो विचित्र है। जकी थाने ज्यादा फैलेड़ी भाषा दिखे नी, बहुत ज्यादा फैलेड़ी, बा भाषा कोई बड़ी भाषा कोनी। फैलणो कोई बड़ेपण की निशानी कोनी। झोटो बहुत लंबो चौड़ो हो जाए गाम में, फैल गए, लेकिन भैंस ना ज्यादा कीमत कोनी वेगी, भैंस दूध दे है। तो घणो फैलणो। भाषावां के बारे में आपां बात करां नी, तो दुनिया का जितना भी बड़ा साहित्यकार होया है, दुनिया का जितना भी बड़ा कवि होया है, वे आपकी माँ भाषा ने लेके होया है। आपणे अठे सीधे उदाहरण है, दूर जाने की जरूरत कोनी। सन 1913 में नोबेल पुरस्कार टैगोर ने मिल्यो, न कि अंग्रेजी राइटर ने मिल्यो, न कि हिंदी के लेखक ने मिल्यो, न कि उर्दू के लेखक ने मिल्यो, रविंद्रनाथ टैगोर। क्योंकि रविंद्रनाथ टैगोर एक ताकत ही, विश्व जमा डंको बजायो हुआ आपकी कविता को, आपकी भाषा को। रचना माँ भाषा में होवे है, रचना दूसरी भाषा में होवे कोनी। एकेडमिक भाषा में रचना कोनी हो सके, सृजन जके ने कहे। सृजन बी भाषा से होवे जकी बिंगे खून में है बा भाषा। मातृभाषा जकी है, बा आपां आपणे माँ के पेट से लेके जन्मा। टाबर जद पहल पोत बाल साध ले तो बिंगी जकी किलकारी होवे, बी किलकारी में बी भाषा की लय होवे। अर भाषा की लय जकी है, वा सबूं बड़ी ताकत है बी भाषा की, लय पर ही है चीज। लय हर चीज में होवे, आदमी के जीवन में भी लय होवे, आदमी की चाल में भी। पूरी सृष्टि जकी है, पूरी कायनात लयात्मक है। ई वास्ते तो इम आवड़े आपां ने, इस बोर कोनी हो जावां आपां। आपां आपणे जीवन में इयां लगे कि हर रोज रिपीटेशन करां। बो ही उठणो, बो ही बैठणो, बो ही सोणो, बो ही खाणो, बो ही पीणो, बा ही बात, बा ही चीत, बो ही पढ़णो, बो ही लिखणो, सारो रिपीटिशन है। रिपीटिशन बोर होवे। एक फिल्म ने दो बारी देख सको, तीन बारी देख सको, चार बारी देख सको, लेकिन एक आदमी 80 साल जिए, 80 ने 365 को गुणो कर दो, बित्ता दिन ताईं वो रिपीटिशन करे और बोर कोनी हो। क्यों? कि पूरी कायनात में, पूरी कुदरत में एक लय है, बहुत सुंदर लय है। आप प्रकृति अवलोकन करियो होसी शायद, जे आप में थोड़ा सा कलात्मक गुण है, क्योंकि आ भी मेरी बात जकी है कलात्मक गुण वाली, आ बात भी मैं कोनी कह सकूं। हर आदमी कलात्मक है, हर जीव कलात्मक है, पूरी कायनात ही कलात्मक है। तो आपां जब प्रकृति सूं रूबरू हुआ तो देखां नी, पूरा जीव जिनावर जका है, बे आपकी माँ भाषा ही बोले। बे चिड़ी कदी कागले की भाषा कोनी बोले, तीतर कदी मोरिये की भाषा कोनी बोले, कागलो कदी कोयल की भाषा कोनी बोले। जितना भी पखेरू है, वह आप आपकी भाषा बोले। अगर बोले के, वह तो गावे है, गावे है, संगीतकार है सबूं बड़ा। वो संगीत जको है, वो सुणने को जी कोनी करे। जे आ धरती पूरी पखेरुआं हूं विहूणी हो जाए, इण कोई जानवर जे न रहे तो आ बसण जोग रह जा, आ रहण जोग रह जा के? इण रहण जोग बा आपकी माँ भाषा बोलणिया जानवरां इण रहण जोग बणा राखी है। एकेडमिक भाषा कोनी बोले पर। जित्ता भी चौपाया जानवर है, बे बोले तो ये निकले जेड़े कोई एक बहुत अनूठो संगीत है, अलग अलग। बांगे दर्द की भाषा, दर्द को बोलणो बांगो न्यारो है। बांगे उत्साह को, उमंग को बोलणो बांगो न्यारो है। बाछरू जद उमंग में होवे तो वो छोळां चढ़े है। पाडकी जकी भैंस की बच्ची ने पाडकी कहां, पाडकी जद छोळां चढ़े तो अलग ही तरह होवे। जब भैंस सूं अलग हो जाए, बिने अलग ले जावां, तो बिंगे बोलणे में, बिंगी आवाज में एक न्यारो दर्द होवे। बिंगो एक सांड जकी है, सांड जद धणी ने देख के खुश होवे, तो बिंगे अंदर सूं एक बिल्कुल रोमांचक भाषा, प्रेम की भाषा निकलेगी। और जब सांड को टोडियो मर जाए, तो मेरी आपकी देखड़ी है, सांड के आंख्यां में चौसारा चालेगा और सांड रोवे है। और आवाज भी बिंगी रोणे की है। यार, भाषा ने थे मामूली बात मानो, भाषा के सिर्फ ये है कि आपां किताबां में भाषा सीख ली, बा भाषा होगी। किताबां में पढ़ी भाषा थोड़ी हो। लोक जको है वो भाषा की टकसाल है। आपणो लोक किरो कित्ता शब्द रोज घड़े। गांवां की चौपालां में बैठता आदमी, खेतां में परिश्रम करता आदमी, खेतां में भातो ले जावती लुगाई, छोटे शहरां में थड़ी लगावणिया, मतलब श्रमिक, ढाबो करणियो, रेहड़ी चलाणियो, पलदारी करणियो, रोज का कित्ता न कित्ता शब्द घड़े। और बां शब्दां सूं के बणे, एक लोक साहित्य को निर्माण होवे पूरो। लोक साहित्य को शब्दकोश जको है, वो लोक में ही बणीजे है, वो किताबां में कोनी होवे। किताब तो फिर बिंगो कलेक्शन करे, जियां सीताराम लालस आपकी पूरी जूण में मां 2.5 लाख राजस्थानी के शब्दां को कलेक्शन कर्यो, कट्ठा कर्या, तो बे हर जगह गया, लुहार कने बे गया, खाती कने बे गया, सुनार कने बे गया, हर शब्द जको है बिंगी एक व्युत्पत्ति होवे। शब्द जको है वो सीधो ही कोनी होवे। शब्द के पीछे एक क्रियात्मक कंसेप्ट होवे। तो बां 2.5 लाख शब्दां को शब्दकोश राजस्थानी को तैयार कर्यो, पण मैं सुणी है शिकागो के मां, आपणे नौ विदेशां में आपणी भाषा की ज्यादा कदर है। शिकागो के मां 11 लाख शब्दां को एक राजस्थानी को शब्दकोश तैयार होण लाग रही है। जकी राजस्थानी ने अठे कई माने राजस्थानी तो भाषा ही कोनी। नहीं, राजस्थानी भाषा की उपेक्षा वो कर सके जको रोज को गांवां में बोले नी, बिंगे दिमाग में इयां एक फितूर बैठ रहे है कि भाषा तो हिंदी बड़ी है, वो मैं बोलूं नी, मैं मेरे गांव में बोलूं तो मने इयां माने कि अनपढ़ है रामस्वरूप किसान, क्योंकि हिंदी इने आवे कोनी। क्योंकि गांव वालां ने तो खाने बिठा दी कि छापल आंक है, वही भाषा को प्रतीक है। छापल जो मैटर है, प्रिंट मैटर है, बिने बे भाषा माने, जकी भाषा में मैटर प्रिंट हुवे, बा ई भाषा है बां पांव। और जकी भाषा बांगे समझ में ना आवे, बी भाषा ने बे बहुत ही बड़ी भाषा माने। अंग्रेजी ने तो बे हाथी को पग माने, जद के मैं दावे से कह सकूं कि अंग्रेजी को राजस्थानी को लाख हाथ को बीच, कठी मुकाबलो ही कोनी। राजस्थानी में शब्द जका है, तो अलग अलग चरणां का न्यारा न्यारा अलग अलग अवस्था का शब्द है। मैं एक उदाहरण दूं थाने। जियां गा है, गा है जब बच्चो पैदा हुआ है, जके ने आपां कह सकां गा को जन्म होयो, बी टेम में बिने गा कोनी कां, वो बाछरो हुआ है, वो टोगड़ियो हुआ है। अरे गा को बाछरू, वो एक अवस्था को शब्द आ गयो नी, बींगे लिए बाछरू होगो, बींगे लिए टोगड़ियो होगो, बींगे लिए बच्चियो होगो, हैं? केलडियो भी होगो। ए शब्द है। अंग्रेजी में ई बजांगो शब्दां को व्यवहार लाधज्या के, ई बजांगो इतना शब्द लाधज्या के? भुआ के लिए, मामी के लिए, मौसी के लिए एक आंटी ऊं कांटो काढे, एक आंटी से यार, आंटी ऊं कांटो काढो। शब्दां को कितो तोड़ो है, कितो काळ है अंग्रेजी में, जकी भाषा कने शब्दां को इतो काळ है, बिने बड़ी भाषा मान राखी है। बड़ी भाषा जे हुवे तो अंग्रेजी में थे हिसाब काढ के देख लो, लिटरेचर अंग्रेजी को पैरेलल चालण लाग रहे हैं सारी भाषावां में। देखिए, क्षेत्रीय भाषावां में जो साहित्य है, और क्षेत्रीय भाषा में जितना दबंग साहित्यकार हुए, इतना अंग्रेजी में कठे हुए है? ज्ञानपीठ जो है, वो क्षेत्रीय भाषावां के साहित्यकारां ने मिले हुए ज्यादा, अंग्रेजी के साहित्यकार ने बहुत कम मिले है। पंजाबी में अमृता प्रीतम जे हिंदी में लिखती या उर्दू में लिखती तो अब अमृता प्रीतम कोनी होती। अवतार सिंह पास जे हिंदी, उर्दू या एकेडमिक भाषा में, अंग्रेजी में लिखतो तो अवतार सिंह पास कोनी होतो। सुरजीत पात्र, सुरजीत पात्र कोनी होतो आज, पात्र जो पंजाबी में लिखे। यानी लेखन जो है, बींगे लिए तो पहली शर्त ही बींगी मातृभाषा है। हाँ, बींगो अनुवाद हो सके आगे जाके, बा कोई चिंता की बात कोनी। तो मातृभाषा में ताकत बहुत है। बिल्कुल सर, आपकी बात सांची है कि मातृभाषा में बहुत ताकत है। और चिड़ी पखेरू आंके माध्यम हूँ आप बहुत बढ़िया समझाया और समझ में आई वेला, जका ने राजस्थानी नी आवे, बाने भी समझ में आई वेला। और जका नोबेल पुरस्कार, 16 पुरस्कार साहित्यकारां ने मिलिया है, वे आपरी मातृभाषा में लिखबाळा ने मिलिया है। और अब मैं डॉक्टर साहब नीरज दइया जी से बात करूं। राजाराव साहब की और लाइनां है, जतरी जड़ां जमी में होसी उतरी साख बधीजेला, जतरा शब्द भावां में बीजे उतरा गीत लिखीजेला। तो आपां, आ जो नई पीढ़ी है, आ जर्मन सीखे, जापानी सीखे, आ फ्रेंच सीख री है, अंग्रेजी बोले, या जो थोड़ी थोड़ी जमीनां बेच जो शहरां में आ गया, वे हिंदी छांटे। तो अने आपां कियां रोकां? राजस्थानी हूँ आज युवा पीढ़ी है, इने कियां जोड़ां? किणी पण भाषा सूं राजस्थान रो और राजस्थानी रो कोई विरोध नी है। आदमी ने जितनी ज्यादा हो सके भाषावां सीखनी चाहिए, जाननी चाहिए। जद राजस्थान और राजस्थानी रो आदमी राजस्थानी री मांग करे तो वा नी केवे कि हिंदी चोखी भाषा कोनी, अंग्रेजी चोखी कोनी, फ्रेंच। पूरे जगत में, संसार में न्यारी न्यारी भाषावां बोलीजे। जियां कि मैं कह्यो कि बात करण में बहुत लंबी चौड़ी है, पण सार रूप में मैं आपने आ कहवणी चाहूं कि आजादी रे पछे राजस्थानी भाषा ने मान्यता नी मिलण सूं कांई हुयो कि आज म्हारे सामने जिकी नवी पीढ़ी बैठी है और मैं लोग उनमें शामिल हूं, जिका म्हारा बाप था, दादा था और लारली पीढ़ी ही, वा आ देखी है कि इण पूरे राजस्थान में राजस्थानी ही राजकाज री भाषा ही और राजस्थानी ही बोलीजती। पण आजादी रे बाद में जद हिंदी लागू करीजी और भणाई रो माध्यम हिंदी बणियो, तो लोगां और शहर रे कारण हिंदी बोलण लाग गया। तो जिकी घर री लुगाई है, बेटी है, माँ है, वे भी हिंदी बोलण लागी, क्योंकि हिंदी में पढ़ाई हुई। अब आपरे अपणे घर जिको टाबर है, वो हिंदी सुण रियो है, हिंदी बोल रियो है और हिंदी बीने पढ़ा रिया है, तो एक आ बहुत बड़ी भ्रांति घर करगी, या दूजे शब्दां में केवां के घणी टाबरां री जड़ां ने ओ राज काट चुक्यो। वे आ केवे के म्हारी मातृभाषा हिंदी है, तो आपरी माँ जिकी भाषा बोले बा राजस्थानी हुवे, और राजस्थानी री ओळख, राजस्थान रे मिनख री ओळख राजस्थानी सूं हुवे। अपणे बीचे चरण सिंह पथिक बैठा है, वे कहानीकार रे रूप में राजस्थानी शब्द है। जे राजस्थानी भाषा ने मान्यता मिलती तो हिंदी रा आज जिण मुकाम माथे पथिक साहब है, वे राजस्थानी रा कहानीकार होता। राजस्थानी में अखबार नी है, छपण री समस्यावां है। राज कानी सूं सीधे सीधे शब्दां में आपां कह सकां के उतो सहयोग नी है जितो होणो चाहिए। बाजारवाद रे सामे कीं करणिया उणरी जिकी हूंस मैं आपने कही कि कोविड काल रे सामने भी साहित्य ने समाज में जीवित राखण वास्ते घणी योजनावां बणी। इणरो सीधो सीधो उदाहरण है, फरवरी में पूरे शनिवार रविवार ने ऑनलाइन सेशन में तलवार साहब एक पूरी योजना बणाई है और पूरे राजस्थान ही नी, पूरे देश में, उणमें भी राजस्थानी है। तो राजस्थानी खातर आदरजोग कन्हैयालाल सेठिया कह्यो के राजस्थानी राखियां रहसी राजस्थान। जे आपां ने राजस्थान ने राखणो है, मैं आपने म्हारी बात कही कि राजस्थानी म्हारे रगत रलियोड़ी भाषा है, तो आपरे रगत में जिकी भाषा रलियोड़ी है, जिकी मायतां री भाषा है, जिकी पुरखां री भाषा है, जिण भाषा सूं आपाणी ओळख है और जिण भाषा सूं आपां जाणीजां, वा भाषा जे आज इण बगत आपां नी स्वीकार करांला, नी मानांला, तो आवण वाळो बगत जद भाषावां मिटती जा रही है। आ बात सरकारी तौर माथे कहीज गई है और आपां सब जाणां के भाषावां घणी खत्म होगी है, घणी खत्म होती जा रही है। तो हिंदी पूरे देश री एक माध्यम भाषा है, संपर्क भाषा है, वा सम्मान है, वा राजभाषा है। मायड़ भाषा रे माथे राजस्थानी ने उणरो हक मिलणो चाहिए। आ राजस्थान रे सगळा रहवासियां री सरकार सूं एक पुरजोर अरदास है कि उणने मानी जावे। आपां उम्मीद करां के आ बात मानीजेला और प्राथमिक शिक्षा में राजस्थानी जुड़ेला। वे दिन भी आवेला जद राजस्थानी में अखबार छपेला दैनिक और राजस्थानी पढ़ाई री भाषा बणेला और पाछी राजस्थानी ने जिको दर्जो मिलणो चाहिए वो मिलेला। आप हिंदी रो आदिकाल देखो, आदिकाल में पूरो राजस्थानी है। पृथ्वीराज रासो जिण ग्रंथ माथे हिंदी रो पूरो साहित्य ऊभो है, वो राजस्थानी रो है। मीरा राजस्थानी री है। राजस्थानी रो आधुनिक साहित्य भारतीय भाषावां रे बीच आपरी ओळख राखे। म्हारो ओ मानणो है कि भारतीय साहित्य री ओळख राजस्थानी साहित्य रे बिना पूरी नी हो सके। उणी ढाळे जिकी भी प्रांतीय भाषावां है, वे सब रळ मिल एक पूरो भारतीय साहित्य रो उणियारो बणावे। राष्ट्रकवि कह गया कि इण पहली सेशन में भी बात चली कि एक प्रकार रा नियम, एक सगळी बात पूरे देश वास्ते लागू नी हो सके। आज की न्यारी न्यारी विशेषतावां है। हिंद देश के सभी निवासी, सभी जन एक है, रंग रूप भेष भाषा चाहे अनेक है। आज की अनेकता में एकता रो सूत्र है, वो सूत्र राजस्थानी ने राखियां ही संभव हो सके। आप एकता रे सूत्र में बांधण वास्ते सबने एक ढांचे में, एक रूप में खड़ा नी कर सको। रंग रूप भेष भाषा सब कुछ न्यारा न्यारा है, उणरे पछे भी म्हे सब इण देश ने जन्म लेवण सूं भारतीय हां और भारतीय होवण रो पहलो मतलब है राजस्थान में जन्म लेवणो, राजस्थानी होणो। राजस्थानी होणो ही असल में भारतीय होणो है। तो मोटी जरूरत इण बात री है कि इण नवी पीढ़ी ने आपां भाषा सूं जोड़ां और आपां खुद भाषा पेटे कांई कर सकां, इण बात ने आपां खुद विचार करां, जद ही आज रे सेशन री और इण बात री सार्थकता मानी जावेला। बहुत बढ़िया साहब, आप करीबन करीबन सारी बातां कह दी, फिर भी मैं आपके किसान साहब ने संक्षिप्त में पूछणो चाहूँ कि जद पृथ्वीराज महाराणा प्रताप ने कागज लिख्यो तो वो भी राजस्थानी में हो, मीरा जी पर भजन लिख्या, वे भी राजस्थानी में है, और अभिलेखागार में जो रोकड़ पाना या राजकाज की भाषा, वा भी राजस्थानी में, फिर इस्या कुण सा मानदंडा में खरी कोनी उतरी आपणी भाषा? और दूजी बात, यदि आपणी भाषा ने मान्यता मिल जासी तो राजस्थान में कांई कांई बदलाव होसी? भाई, आपणी भाषा सगळा ही मानदंडां में खरी उतरेड़ी है। आपणी भाषा ने तो धक्के सूं नकारी जाण लाग रही है। आपणी भाषा ने भाई शिक्षा प्राप्त करणो जो है वो कीं सीखणो, सीखणे ने कहे, ज्ञान हासिल करणे ने शिक्षा प्राप्त करणो कहे। और शिक्षा प्राप्त करणे वो माध्यम जो है वो भाषा हो है। भाषा सूं ही शिक्षा प्राप्त करी जा सके है। जियां डोल सूं ही कुएं में पाणी काढ़ियो जा सके, जियां कुहाड़े सूं ही जंटी काटी जा सके, जियां दांती सूं ही चीणा काट्या जा सके लावणी का। ए औजार जद अबखा होवेगा, एक दांती में जद, एक दांती के मां 20 किला वजन होवे, वो जो कणक काट लेवोगे वो कटारो। फिर शायद किसानां का एक आधा छोरा तो होगा। डोल है, पाणी में डोल है, देखो फूटेड़ो हो वो, बीं में पाणी काढ़ के गांव ने प्या दे हो के कोई बारी हो। तो कहने का मतलब है कि शिक्षा को जो माध्यम है वो अंग्रेजी होणो, तो महात्मा गांधी खुद कहे है कि शिक्षा को माध्यम जो अंग्रेजी है, गांधी जी खुद लिखे है कि अंग्रेजी माध्यम से मने शिक्षा हासिल करनी पड़ी, तो मने इतो जोर आयो, जणे मेरे सागे बहुत ही, मतलब, मेरे सागे बड़ो ही अत्याचार होण लाग रह्यो है, मेरे दिमाग पर खण बाजण लाग रह्या है। गांधी जी खुद लिखे है गुजराती के मां, मैं भी, थारे जितेंद्र सोनी गांधी जी की किताब को अनुवाद करे, मैं बीं किताब को संपादन भी करे है, बीं में मेरी एक दो कोटेशनां भी है, बीं में मैं एक जगह लिखियो है कि पराई भाषा सूं, देखो, अचंभो कितो है थाने भाई, जकी भाषा ऑलरेडी बींगे खून में है, जकी भाषा ऑलरेडी बींगे स्वभाव में है, जकी भाषा सूं वो बणेड़ो है, पेवर एकदम पूरो को पूरो बीं भाषा हूँ कंप्लीट होयोड़ो है, बीं भाषा नाके मेल दो। अरे ज्ञान प्राप्त करने भाई, थाने तो अंग्रेजां की भाषा अपनाणी पड़ेगी। कितो जुल्म है, सोचियो थे। पराई भाषा सूं ज्ञान हासिल करनो, पहली बात तो पराई भाषा सीखो। ज्ञान तो न्यारो पड़्यो है, ज्ञान तो अलग है, बींने तो भाषा सूं पकड़नो पड़ेगो। पहली बात तो मशक्कत करो भाषा सीखणी, जकी भाषा डंडा खा खा के सीखणी पड़ेगी थाने। एक भाषा सीखी सिखाई है थारे कने। राजस्थानी में कोनी, पूरे हिंदुस्तान में मां शिक्षा को माध्यम चाहे अंग्रेजी होयो है, चाहे कीं होयो है, मास्टर जका है, बे गणित को सवाल बींगी क्षेत्रीय भाषा में समझावे। राजस्थानी के मां, राजस्थान के विद्यालय में, राजस्थानी के स्कूलां के मां, एको एक दूनी, एको एक दुओ दो, तीयो तीन, चौको चार, पंजो पांच, इयां कह के, मतलब है कि बारहवीं सिखावे शुरू के मां। बींने 1 2 3 4 5 बेरो ही कोनी है बेचारे ने। बींगे जहन में ही कोनी है। तो कहने को मतलब वो है कि भाषा सीखो आगे जाके, आगे जाके विश्व की सारी भाषावां सीखो, और पूरे विश्व की सारी भाषावां सीखने के लिए पावर के रूप में बींगी मातृभाषा होनी चाहिए। जे मातृभाषा में कच्चो है तो वो और भाषा में न्याल कोनी कर सके, विद्वान कोनी बण सके कतई। तो मैं एक दोहे के सागे मेरी बात पूरी करूं, वो भाषा ने सुनाओ। कठे गया हूँ कारिया, कठे गई बे बात। अठे एक बातां को सिस्टम होया करतो, दादी, नानी, काकी, ताई बच्चे ने झोळियां में लेगे, अर बींने आपके सांसां की सोरम के सागे भाषा सूं संस्कारित करती। इयां तो वो संस्कारित होतो, बींगे ब्लड में तो भाषा ही, लेकिन बींने कहाणियां कहती, बींने बातां कहती, बींने कथावां कहती, बींको दादो कहतो, बै चीजां अब गई। बां सूं ही लोक साहित्य समृद्ध होवे, और जकी भाषा को लोक साहित्य समृद्ध न है, बींको शुद्ध साहित्य ही कीं न्याल कोनी करे। लोक साहित्य बहुत विशद संपदा है, बीं पर जब मैं बोलूं तो एक महीने बोल सकूं, आ बात है, इतो व्यापक है, जको सारी चीजां सूं जुड़ेड़ो है, जको आपणी संस्कृति सूं जुड़ेड़ो है, जको आपणी जीवन शैली सूं जुड़ेड़ो है लोक साहित्य, जको आपणे संस्कारां सूं जुड़ेड़ो है, जको आपणी सभ्यता सूं जुड़ेड़ो है, जको आपणे वजूद सूं जुड़ेड़ो है, जको आपणे सगळे धंधा सूं जुड़ेड़ो है, सारी चीजां सूं जुड़ेड़ो है। अब लोक साहित्य जको है नी, वो कदी अकेडमिक भाषा में कोनी रचीजे। लोक साहित्य रीजनल भाषावां में होवेगो। तमिलनाडु को तमिल में लोक साहित्य मिलेगो, केरला को, केरला का मतलब है कि मलयालम भाषा में लोक साहित्य मिलेगो, राजस्थान को लोक साहित्य राजस्थानी में मिलेगो। अगर आप हिंदी जठे खड़ी है, अकेडमिक भाषा है, हिंदी बनाएड़ी भाषा है, लेकिन बठे को लोक साहित्य थाने ब्रज में मिलेगो, बठे को लोक साहित्य अवधी में मिलेगो, बठे को लोक साहित्य मैथिली में मिलेगो, बठे को लोक साहित्य थारो उत्तराखंडी भाषा में मिलेगो। बां में मिलेगो लोक साहित्य जको कोई लेखक नहीं जाणे है। लोक साहित्य में जके लेखक डुबकी मार के रतन कोनी काढ़्यो, वो लेखक ही न्याल कोनी करे। आज बंगाल के मां शरत और टैगोर क्यों विश्व कवि है? क्योंकि लोक साहित्य में डुबकी मारी है, लोक साहित्य में सामान काढ़्यो है, सगळो सामान तो लोक साहित्य में मिले है। ई वास्ते आपकी भाषा सूं काटणे ना हो तो मैं तो आ कहूं कि मैं, इनको मतलब वो कोनी, मेरो कोई विरोध कोनी कि और भाषा ना सीखो। अरे और भाषा सीखो, और भाषा सीखणे का मां आ भाषा उल्टी की काम आवेगी। पण शुरू शुरू के मां गिटपिट गिटपिट करणो जे बच्चे ने सिखा दियो, तो भी बच्चे का मां कीं कोनी, वो सीधो फूंकलो है, वो पीसा कमा सके, आ बात है। एक दो वो एटीएम है, वो एटीएम है, लेकिन कलावंत कोनी वो, कलावंत कोनी बण सके, वो साहित्यकार कोनी बण सके, वो संगीतकार भी कोनी बण सके। जितना भी बड़ा संगीतकार है, पंडित जसराज जको है, वो पीली मंदोरी की माटी में खेलेड़ो है पंडित जसराज। जके के बाद में सुलक्षणा पंडित नाम की छोरी हुई, ऐसे को खुद वी शांताराम ने ब्याहेड़ो पंडित जसराज, आपणे एरिया को अठे को थारे सूरतगढ़। म्हारे एन सारे वो सूरतगढ़ को कोनी, पढ़ लिख के सारे को पीली मंदोरी को हो, पीली मंदोरी को। सुजानगढ़ को कोनी हो मैडम, सुजानगढ़ को कटाओ, मेरे गांव के सारे, मैं काल ही जा गया हूँ बड़े किसान मोर्चे पर। अच्छा। मैडम, प्रतिमा है बिंगी। बिल्कुल। तो पंडित जसराज जिसा संगीतकार जका है, वह माटी से ही पैदा हुए है। आ बात है, जितना भी बड़ा संगीतकार है, अगर रफी को इतिहास थे काढ़ोगा तो वह कंठ बिनी मातृभूमि में मिला है। तो कहने का मतलब है कि कठे गया हुंकारिया, कठे गई बै बात, काला हो गया दिन अठे धोली होगी रात। वाह, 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 बहुत गहरा। कठे गया हुंकारिया, कठे गई बै बात, काला हो गया दिन अठे धोली होगी रात। बिरध आसरे पूग गया, वृद्धाश्रम। बिरध आसरे पूग गया, गोदी बातां गीत। बिरध आसरे पूग गया, गोदी बातां गीत, स्क्रीनां पर सोधतो पोतो फिरे भयभीत। स्क्रीनां पर सोधतो पोतो फिरे भयभीत। कलावंत वो नी बणे, लाख लड़ाओ लाड। कलावंत वो नी बणे, लाख लड़ाओ लाड, जिण पोते रे मांय स्यूं दादी दीनी काढ, जिण पोते रे मांय स्यूं दादी दीनी काढ। जे पोते में तोड़ो भर दादी ने नी, तो ठीक है, वो आईआईटी कर लेगो, पीसा भेळा कर लेगो, लेकिन बींके मां रस कोनी रहे, सरसता कोनी आवे। आ मातृभाषा वो पावर है। अकेडमिक भाषा, सीखेड़ी भाषा, भाषा तो डंडा मार मार के सीखेड़ी भाषा के न्याल करे करे, तो मैं थाने बताण लाग रह्यो हूँ। बिल्कुल। भाषा तो खून में हो भाई काम देगी। डंडा मार मार के तो पशु ने सिखाए करे करे। हंटर मार मार के तो शेर ने, चित्ते ने, बघेरे ने, हाथी ने, अन सर्कस के मां सिखावे। डंडा मार मार के तो ये गलती कर दे, भी तो हुनर कोनी सीख सके। तो कहने का मतलब वो है कि ठीक है, पीसा कमाने के फेर में चाहे भाषा कितनी सीख लो, लेकिन मातृभाषा को विकल्प कोनी कठे। बहुत बढ़िया, आप कन तो खजानो है, इने शाम ताणी सुण्या जाओ और गुण्या जाओ तो रस आ रह्यो है, पर आपणे समय री भी सीमा है, इस सेशन ने खत्म भी करनो है। कन्हैयालाल जी सेठिया की लाइना है, मेवाड़ी ढूंढाड़ी सागे हाड़ौती मरुवाणी, सगळा सूं रळ बणी जकी बा भाषा राजस्थानी। आप आपरी मथे हांको, आप आपरी मथे हांको, निरतक खेंचा ताणी, मीरा लिखी बीने मानो, भाषा राजस्थानी, भाषा राजस्थानी। बहुत बढ़िया।